ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुकमा जिला के सिलगेर म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट, दू झिन जवान मन होइन घायल। नीट यूजी परीक्षा म कथित पेपर लीक होय के मामला म केंद्रीय अन्वेषण ब्यूरो ह एफआईआर दर्ज करिन अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बछर 2024 के पुनर्गणना अउ पुनर्मूल्यांकन के परीक्षा परिणाम आज होइस जारी। अब समाचार विस्तार ले। नीट यूजी परीक्षा म कथित पेपर लीक होय के मामला म केंद्रीय अन्वेषण ब्यूरो ह एफआईआर दर्ज करिन हे। ब्यूरो डहार ले मिले जानबा के मुताबिक ए एफआईआर शिक्षा मंत्रालय के शिकायत म दर्ज करे गिस हवय। व्यापक जांच अउ बड़का साजिश के पर्दाफाश करे खातिर ब्यूरो ह ए मामला म देश भर म दर्ज मामला ल घलो अपन हाथ म ले खातिर कदम उठावत हे। शिक्षा मंत्रालय काली राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षा नीट यूजी 2024 म कथित अनियमितता के मामला के विस्तार ले जांच करे खातिर केंद्रीय अन्वेषण ब्यूरो ल सौंप दे रिहिन। मंत्रालय ह एक ठिन बयान म किहीन कि सरकार परीक्षा के साफ सुथरा अउ पढ़इया लइका के हित सुनिश्चित राखे बर प्रतिबद्ध हवय। कोनो मनखे या फेर संगठन ह ए मामला म लिप्त पाए जाथे, त उंखर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। सुकमा जिला के सिलगेर म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म दू झिन जवान मन शहीद होगे हवय। उहें, कुछेक जवान मन के घायल होय के खबर मिले हे। हमर संवाददाता ह बताइन कि माओवादी मन ह जवान मन ल ले जावत एक ठिन गाड़ी म निशाना बनावत आईईडी ब्लास्ट करिन। सुकमा जिला ले सुरक्षा बल ह तलाशी के दौरान माओवादी मन डहार ले छापे गे नकली नोट बरामद करिन हे। मौका ले नकली नोट के सैंपल, प्रिंटर, स्याही अउ आने-आने जिनिस जब्त करे गे हवय। पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि जिला बल, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, बस्तर फाइटर अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के संयुक्त पार्टी सर्चिंग खातिर ग्राम मैलासुर, कोराजगुड़ा, दंतेशपुरम अउ तीर तखार के क्षेत्र कोति रवाना होय रिहिन। ए दौरान सुरक्षा बल मन ल देख के माओवादी मन जंगल कोति भाग गिन। सुरक्षा बल मन ह घटनास्थल के सर्चिंग के दौरान आने-आने जगह मन म माओवादी मन डहार ले छिपा के राखे गे नकली नोट बनाए के उपकरण समेत 50, 100, 200 अउ 500 के नकली नोट के सैंपल के अलावा बहुत अकन बंदूक, वायरलेस सेट, मैगजीन पाउच, वर्दी अउ अब्बड़ मात्रा म विस्फोटक जिनिस बरामद करे गे हवय। धमतरी जिला म पुलिस ह एक झिन महिला माओवादी ल गिरफ्तार करे हे। मिले जानबा के मुताबिक मैंगो नुरेटी नाव के ए माईलोगिन घायल हालत म उड़ीसा भागे के फिराक म रिहिस। ए दौरान सर्चिंग म निकले उड़ीसा पुलिस के टीम ह ओला एकावरी ले गिरफ्तार करिस अउ फेर छत्तीसगढ़ पुलिस ल सौंप दिन। जिला के डीएसपी नक्सल ऑपरेशन आरके मिश्रा ह बताइन कि पाछू दिन डीआरजी के टीम अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होय रिहिस। इही दौरान जब ए महिला नक्सली ल गिरफ्तार करे गिस, त उंखर पैर म गोली लगे रिहिस अउ धमतरी पुलिस ह तकरीबन 2 महीना तक रायपुर के मेकाहारा म अउ फेर जिला अस्पताल धमतरी म इलाज करवाए रिहिस। जानबा के मुताबिक घायल महिला माओवादी मैंगो नुरेटी एकावरी मुठभेड़ के मास्टरमाइंड घलो रिहिस अउ अब्बड़ अकन माओवादी वारदात मन म शामिल रिहिस। बलौदाबाजार जिला के कलेक्टर दीपक सोनी अउ बड़का पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह कानून व्यवस्था सेती राजस्व अउ पुलिस विभाग के अधिकारी मन संग गोठबात कर समीक्षा बइठका करिन। बइठका म कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ह जम्मो एसडीएम अउ एसडीओपी मन ल सूचना तंत्र मजबूत करे अउ पुलिस के गश्त ल बढ़ाए के निर्देश दीन। ओमन गांव म बेरा-बेरा म शांति समिति के बइठका कराए अउ धार्मिक जगह मन म निगरानी राखे ल घलो किहिन। कलेक्टर ह रैली अउ धरना प्रदर्शन करे खातिर अनुमति लेवय ले पहिली शपथ पत्र प्रस्तुत करे बर किहिन। संगे संग तहसीलदार अउ थानेदार मन ल गांव के विवादित प्रकरण ल तुरतेच सुलझाए के निर्देश दीन। अब आगू छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बछर 2024 के पुनर्गणना अउ पुनर्मूल्यांकन के परीक्षा परिणाम आज जारी कर दे गे हवय। ये परीक्षा परिणाम माध्यमिक शिक्षा मंडल के वेबसाइट म देखे जा सकथे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव ह बताइन कि पुनर्गणना के 1084 अउ पुनर्मूल्यांकन के 9876 आवेदन प्राप्त होए रिहिस। मंडल डहार ले जारी करे गे पुनर्गणना के 153 अउ पुनर्मूल्यांकन के 4284 आवेदक मन के अंक म बदलाव होए हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह प्रदेश के कमिश्नर अउ कलेक्टर मन ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया ले आने-आने योजना मन के क्रियान्वयन करे खातिर गोठबात करीन। ओमन चालू खरीफ सीजन म सही बेरा म किसान मन ल खाद अउ बीज उपलब्ध कराए के निर्देश दीन। संगे संग प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के हितग्राही किसान मन बर शिविर लगा के बैंक खाता म आधार सीडिंग समेत जउन किसान मन के केवाईसी पेंडिंग हवय, ओला पूरा करे बर किहीन हे। ओमन किहीन कि एफआरए के हितग्राही मन के नामांतरण खातिर जरूरी कार्रवाई करे जाए। 1 जुलाई ले लागू होवइया तीन ठिन नवा कानून खातिर मुख्य सचिव ह हर जिला म कार्यशाला आयोजित करे बर मनखे अउ कॉलेज पढ़इया लइका मन के भागीदारी सुनिश्चित करे के निर्देश दीन। ओमन किहीन कि नामांतरण, बटांकन, डायवर्सन समेत आने राजस्व प्रकरण मन के निराकरण खातिर विशेष अभियान चलावय। अइसने श्रम पोर्टल म दर्ज श्रमिक मन के राशन कार्ड बनाए जाए। डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के पुण्यतिथि के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उंखर फोटो ऊपर फूलमाला चढ़ा के उनला श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री ह किहीन कि देश के एकता ला अउ जादा मजबूत करे के दिशा म डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के योगदान ला हमेशा याद रखे जाही। उंखर आदर्श म चलत हमन समृद्ध अउ सशक्त भारत के निर्माण डहार बढ़त हावन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज रायपुर स्थित उंखर निवास कार्यालय म केंद्रीय आवास अउ शहरी मामला के राज्य मंत्री तोखन साहू ह सौजन्य मुलाकात करीन। इही दौरान मुख्यमंत्री ह केंद्रीय राज्य मंत्री के संग छत्तीसगढ़ म आवास अउ शहरी विकास के योजना म तेजी लाए सेती गोठबात करीन। मुख्यमंत्री ह तोखन साहू ल केंद्रीय राज्य मंत्री बने खातिर अपन बधाई अउ शुभकामना घलो दीन। ए मौका म विधायक पुरंदर मिश्रा समेत बिलासपुर, लोरमी, तखतपुर अउ मुंगेली क्षेत्र ले आए लोगन मन हाजिर रिहीन। बस्तर के देवगुड़ी मातागुड़ी म 7000 ले जादा अउ वन अधिकार मान्यता पत्र जगह के तीर तखार म 3000 ले जादा पेड़ लगाए के अभियान चलाए जाही। ए अभियान के चलत नीम, आम, जामुन, करजी, अमलतास जइसन फलदार अउ छायादार पेड़ पौधा लगाए जाही। बस्तर के सात ठिन जिला मन म 5 लाख ले जादा पौधा के रोपई करे खातिर बस्तर कमिश्नर ह जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी ल नोडल अधिकारी बनाए हवय। वृक्षारोपण के ए मुहिम म जनजाति समुदाय ल घलो शामिल करे जाही। कमिश्नर ह वन विभाग के सहयोग ले 15 जुलाई तक पौधा लगाए के लक्ष्य राखे हे। संगे संग कलेक्टर मन ल वृक्षारोपण अभियान के निगरानी करे के निर्देश घलो दीन हवय। अउ अब पेश हे मौसम के हाल। छत्तीसगढ़ म 2 दिन बाद यानी 26 जून ले बरसा के गतिविधि बाढ़े के संभावना हवय। मौसम विभाग के अनुसार 27 अउ 28 जून के राज्य के अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम बरसा हो सकत हे। उहें, दक्षिण छत्तीसगढ़ के एक दू जगह मन म भारी बरसा होए के संभावना जताए गे हे। राज्य म अवइया 24 घंटा म कुछु-कुछु जगह मन म गरज चमक के संग अंधड़ चले अउ गाज गिरे के आशंका हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुकमा जिला के सिलगेर म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट, दू झिन जवान मन होइन शहीद। नीट यूजी परीक्षा म कथित पेपर लीक होए के मामला म केंद्रीय अन्वेषण ब्यूरो ह एफआईआर दर्ज करिन अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले आयोजित हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बछर 2024 के पुनर्गणना अउ पुनर्मूल्यांकन के परीक्षा परिणाम आज होइस जारी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।